कुमार भैया, कुमार भैया। कहाँ वो घर वाला मन? कसन कोई नहीं हवा यार। अरे कुमार भैया, आज इकू घर छट्ठी है। इकू घर? हव। छट्ठी है? हव। तो कसन प्रचार करबो यार? सब झन ऊंचे होही। ऐसे? ऊंचे जावन। हो, जोरदार आइडिया बताए, ऊंचे जाके प्रचार करबो ना। सब एक दारी मिली। चल, चल, चल। कुमार भैया जिंदाबाद, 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 जिंदाबाद। जिंदाबाद। मैं प्रत्यक्ष। जिंदाबाद। नमस्कार गा, इकू भैया। अरे कुमार भैया, जोहार गा। ए दारी तुम्हर गांव ले सरपंच में मैं खड़े हंव। ऐसे? हव का? तुम्हर गांव के पानी टंकी, मेन गेट, रोड, नाली सब ल बनाए दिहूं। ऐसे? हव, लेकिन मोला ये वोट देहू हैं? तोला देबो काय भैया, अउ फिर कोन ला देबो ता? मोला ये देबो कथा है। माता दीदी मन ला बता देबे। सब ला समझा देबो। हाँ, हाँ, देख, ठीक ले जाथन हैं। हाँ, हाँ, हाँ। पैसा के ना कौड़ी कोई मत सुन, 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 यही को। हाँ भैया। ये काय कथे रहे मैं हाँ, तोला? हाँ, हाँ। ये कनिक नहीं, ये कनिक ना, मोला ये ध्यान देहू हैं। हाँ। माचिस हवय, बीड़ी पिए रखी। हाँ, कुमार, कुमार, पैसा नहीं।